तो सगा हो, मैं अभी हवं रजवाड़े सिटी म। रजवाड़े सिटी म इहाँ भी आ रहिस हे, देख सकथो मन ह, ए दे पम्पलेट हवय मोर साथ म। अभी ओमन आ रहिस हे, ए भाई ह मोला बताइस हे, त मैं तुरंत दूध बांटे छोड़ के एती बर आए हंव, लेकिन ओमन ह निकल गे। ओमन अभी भी ए पम्पलेट ल बांटे बर बंद नहीं करे हे। अउ देख सकथो, ए दे आ रहिस हे, आप मन ल बताइस ना दादी? हाँ। का बोलत रहिस ओमन ह? वो बोल रहे थे कि इनका जो दूध अच्छा नहीं होता है, इसलिए कि क्या बोलते हैं, वो गाय जो है सब पॉलीथीन वॉलीथीन खाती हैं, हाँ, हाँ। तो उनका प्योर नहीं होता है दूध। हाँ, और ये गाय का जो हम लोग दे रहे हैं वो प्योर है। बोलत हे कि हमन जो गाय भैंस के दूध देथन, वो ह प्योर नहीं रहय, अउ ओमन पैकेट दूध जेन केमिकल डाल के बनाथे, ओला प्योर बतावत हे। अउ ये देख सकथो आप मन, अभी हमन रजवाड़ा सिटी म, अउ घर घर घूम घूम के अभी भी, मतलब, देख सकथव, ए दे मोर साथ म ए दे पम्पलेट ला। कार्रवाई होना चाहिए एकर बर, अउ पूरा वचन दूध, पूरा पैकेट दूध बंद होना चाहिए छत्तीसगढ़ में। देख सकथव आप मन ह, इही मन चारों झन हरे जेन ह बांटत हे कॉलोनी में जा जाके, अउ पूछे हन त बतावत हे कि एला वचन कंपनी वाला मालिक ह करवावत हे।